ඔවේ එහෙනම්ස් මේ ඩිජිටල් ප්ලැට්ෆෝම් මේ ගානුනා එකීග බදලුවෙන් දානි ගෞමි ඩිජිටල් ඩෙන්ටිටි එක මිහාර මේ බේනුකුලම් ගන්දා ඊෆාස් का नमका බේනුකුලම් दा निज़ाम की हैगत का दिहास बारवान हर गायम करोनो निज़ाम दिहास बानवर हर में निज़ाम गायम करेगे दिएरुगा में निज़ाम को में गायम करोनी किए को में बोडो असासी ओनिगंडे गेतरेगा नोता असासी कैंपेन गेतरे नोता दावलतुन को में एकम कुरम बेनु वेगिंग एकम का बोडो तसव्वुरें ओइगें कुरवोन कमे गोतुगे नो दिहास बानवर हर मिहार में बेनुकुलम दा डिजिटल आइडेंटिटी फ्रेम की एरुगे इनसाइट एनसीआईटी का තිබ්බෙවි බේෆුලුන්න මේ එකන් කුලම් ජෙහෙකම බේෆුලුන්න ෆෙනවඩාගේ තතිබි මුවසිෆුන් කුරේ කමෙන් අස්තුග මේ ඩිජිටල් ඩෙන්ටිටි එක ඔෆිදිගෙන් දියුමකි ඒරුග සිංගප්පූර්ගේ සිංපාසුන් හිවල් ලිබගණගෙන් එක් කුදින් අමිල්ලන් උෆෙදි එච්ච ගොතුග මේ ඊෆාස් උෆෙදිගෙ මෙදියේ නොත මේ දෙන්නේ ඩිජිටල් ප්ලැට්ෆෝම් උෆෙදිගෙ මෙදියේ এই हमें सरकार दे माधु खिदमत तके लॉगिन मट्टक बेनु कुरवे सिंगल साइन ऑन नेगोतुगा एकं कुरवे दिए एगोतंग डिजिटल प्लेटफॉर्म आस अलगोना फेनिगन दिए मीडिया सरकार के तेरेगा तरगिए गनवी नोता कुरेर में गनम मसके कुरेगन दिया था एनमस एक ही माबोड तरगिए कुरेर में आकम गोतुगा अलगोना का फागे नुकुरवन सुनामी के सुनामी अनु मी अगर मैंने मिया भी बाली के मी बालीमर को मैं तेरेगा अगर ना मजबूर हो गए दिए सरकार के एक कंकंग एगोता ऑनलाइन कंकुरी के अंदर ना मागो फाइ को दिन में टका एनो इसमें हिताम हुरी कम की इसमें हिताम हुरी कम की एक गनवन बदल गनवन इरुगा अगर मैंने मी हुरिहा रही तुंगे दिवे राज्य हुरिहा रही तुंगे मी मालूमात ईफास मेदुर को मिहोदा हुरिहा मालूमात अलगोन में रक्का कुरी नोत अलगोन में ईफा घुरिहा मालूमात के बेलुन तेरिंग गोतुगा हम जसिगन दिए इंग्लिश सिलातुगा एक कुंफुंज का गुलिगन कुरी कम गोतुगा एबेफुलुंगे बेलेन वेरी कम के दारुगा एबेफुलुंगे बेलेन वेरी कम के दारुगा बावा अच्छे गोतुगा ए यहूदी तीन यहूदियेगे कुंफुंज का अलगोन में के मुली दिवे राज्य के डाटाबेस तु कोलवेगन दिए मिकंग अलगोन में हम फाहाग में कुरानी अलगोन में गानुन में गन्ननी मिफद कंका रक्कातिर कुमटका अलगोन में बैन में नुवे अलगोन में के डिजिटल मालूमात अलगोन में के अमिल्ला मालूमात एहें बेर बाइक के अदर ओनाक हास को यहूदी का अनुमति ओनाक एम मिकंग हाई के तो में यहूदी के अनुमति ओतुंग रंगल कुरे के दिए में सरकार आस यहूदी ना गुलों कडाल मा एक हिसाबा एकीगा अलगोन में गातु को मिकंग बदलवे के मिदी मिहार मियोगुत एहन में सरन दनवाने मियोगुत ईफास का ए मालूमात ए बेफुंड का नुदी बेन एकं अलगोन में मिस सरकार आसवानी बदल कोफ रंगल कोफ अलगोन में मिकुरंगुले कमकी मि गानुन मिकुरंगुले कमकी अलगोन में अमिल्ला मिनिमम मालूमात अलगोन में अमिल्ला क्लाउड एग अलगोन में अमिल्लें ए दनगन में गंग हदादिनो एम अलगोन में दनवानी मी अलगोन में हम तारीख जेला को नाम अलगोन में फाकुलन से कमके देहास बारवन अहरुगा मिकम फेरिगें आई फिर क्या अलगोन में मी मस्जिद के इज्जत मेंबर को से एक इन्ने गया तो हम एयर के वजीर का हुन्ने भी अलगोन के एयर का देंगे हम वजीर का हुन्ने डॉक्टर समित उन्ने आगे का कुरे वारंगला एबे पड़ा इंगोड़ा करने वाले मिका कुरे के दिए हाई का तो का हम कुल्लिया का कुरों कमे गो तो का फिर क्या कमे हाई का तो का एक कुरे के दिए रुका इवस देहास बारवाना हरो के तेरे देहास बारवाना हरो तेरे के एहन वस्ते हम एमडीपी वेरे का मंगासस दे बेली है तरंगल कुरे तेहनो साल में दनवाने अलगोन में मी नुरक्का होते यहूदी का मच अलगोन हुरिहा मालूमात दिनी में एहम वीमा इज्जत मेंबर कंदु दारा इज्जत मेंबर फा कुरे फार का रही तो के इतबार या नेती है बेगिन कम वेदान रही तो के इतबार होदमट अलगोन मसे को जे को मेंबर विदाल गोता ए यगिन का अलगोन में गायम कुरे मी गानुन के नस्के इज्जत कंदु दारा इज्जत मेंबर विदाल भी गोता बी अलगोन में इतबार ओ निजाम के बेनु वे ए निजाम अलगोन के नमट का मी गानुन बेनु वन मी गानुन मुहिम वानी ए इज्जत मेंबर विदाल होता ए इतबार रही तो न होदा दिन में टका अलगोन में अमिल क्लाउड का अलगोन में अमिल एचे अमिल बेनु कुरमुगे निये ओएगे को आती हम है कि अलगोन फा कोल
algorithm haigatu mi kura kabaki thing hataru gaanuna ekkom gennani guys amekan digital identity gaam korani kinu algorithm iyye gam wahadika adi medus wahadaka abe digital platforming hadafa digital muli governance digital kurumga waakme dakkani dakkaruga komme mihaka ebe liben je enege zati mawlumat himayek kurumga haggo e haggo milibeni mi digital platforming identity libige මේ ඩිජිටල් ඩෙන්ටිටි එකේ කෝච්චත් වලගොන බලවෙජ ඒ ඩෙන්ටිටි කාඩේ නෝ බයි බෙෆුල්ට හීවිගෙන් දියයි මෙවලනේ ඩිජිටල් ඩෙන්ටිටි කාඩේ හදාශ ඩිජිටල් ඩෙන්ටිටි කාඩේ නෝ මේ කියේ අලගොන්මෙන්ගේ විශ්නුමුග ਸਰකාර විශ්නුමුග ඔවේ එලාද කොජා ඩිජිටල් ඩෙන්ටිටි කාඩේ සහිතුනා ෆෝර් කොද්දිනු ඒ රයිසම එකන් වති විලානුස් කරවා අලගොන මිකුරන් ඔලේ කමකි ඩිජිටල් ඩෙන්ටිටි ए प्लेटफॉर्मिंग अलगोन में काम करनी ए दुनिया एहन तंतन एकं कुरा उसूल दुनिया तरग्गे फुर गांव तो एकं कुरा गोता दुनिया तरग्गे फुर गांव तो कुंग ए यगिंग का रही तो होदा दि गोता ए यगिंग होदा देन प्लेटफॉर्म में हदा देन मिहार बियं आदि ईफास ए फहरगा मादमा मी गानों बदल दिया अलगोन में कबूल करनी ए बदल वे दाने अलगोन में ए मी डिजिटल आइडेंटिटी के बदल कुरीमा अलगोन में एगें अलगोन में लिबेने एक हुन्ना में फुरिया सिफता मी गानून बहोदादे गानूनी रक्कातिर के बहोदादे हिंगुमुग निजाम ए बरगत कोदे गाउमी रक्कातिर के खशवर कोदे मिकन का कोदिनेमा रायितो मिया अहुल वेरिवे मिकन बेन कुरा मिंबर इतुरेगे दान मिहार साइगत को दिवे रायितो मी प्लेटफॉर्म ए अहुल वेरिवे इसत राइस अलगोन में मिदे सरकार निम्माली हबरत बदाली मलगोन फेनेगेन दिया वनगव हदागे फंसा सास मिहु मिहार ईफास लॉगिन बेन कोगें ए हम मी वेरिका निमेमुन दिया मगमती का नवंबर महतरा के उलान कुर खबर के तेरे मोननी फंसा सासमी मियार मी डिजिटल प्लेटफॉर्म के तेरे का राइसीवे वन गव तेरे हिदमंग होदा मुंदे ए एबे फुलंग एर वारा बोड कम गोतगा फाहा कुरेगें एकम फाहा कोगे दे कम अर मेदन नवनी मियादुस मी ईफास नोता मी डिजिटल प्लेटफॉर्म के तेरे का मियाद अलगोन के तिबे देलक अड्डिया हासबी हो राजसीवे के एक मॉल ओदम बदे राज्य आबादी के हद्दिया इंसत मेद ए ईफास तरोवे ईफास कबूल को के कंग पुरे एनोस बिगो रक्कातर कंग हुट्टे एबुडा रक्कातर कंग खंडेलगन दानी मी गानुन गनस्ते विगन्ने रायितुन इतबार हुरी डिजिटल प्लेटफॉर्म काम कुरुमगे हुरी हा कमे मी गानुन गवर रेत को बैंक को फेब्रुवरी कों गोतकक्कं कीले कम बेन कुरवेने मालूमात रक्का कुरवेने कों गोतक एक इशू कुरवेगन दानी केनक अदि डिजिटल नंबरिंग एने देवेगन दर ए नंबर नेगिगन दनी कों गोतकक्कं ए नंबर नगन जिहेनि कों गोतक ए एकी डिजिटल नंबर एकी दे टोकन देनी किनकं ए टोकन बेनु कुरान कोंगो देका एने वेरीफाई कोगें एने अमिल्लें एने के फोन अन्न मैसेज कुंग एने यगिं कन दिनी मनुनिया हुद्द दिनी मनुनी एव्वे सोफिया का एव्वे सिदायरा का ए मालूमात एने के जाति मालूमात बेनु नुकुरे वेने का मिकं अलगोन में मिगानुन यगिं कोमिदेनी कोद्दिनी म रयितुन्न मिगे यगिं कं पोडुवेगे मिदनी अदि एवरेस पोड यगिं कमकी एवरेस पोड हिंगम जोमकी मिगानुन अवमा एकीग मिगानु त फरमावे हुरिया का निमि वाशा जेगे दायरुगा अलगोन में अमिल क्लाउड एक अलगोन में हुरिया मालूमात रक्कातिर कुरेगा दाने एमडीपी कुरिया यहूदींगे अदर अलगोन में मी मालूमात के नुदान एकं अलगोन में यगिं को मिदनी मी गानु के दस एम इसे सब दे वगतंग हम अलगोन अदे फर में हम वा दक्कर वा के धन्यवाद अलगोन भाई मादा तक आकीगा भाई बेफुन वा देख मालो अदे फर हम फुर्सत बेनवा धन्यवाद देवी फुर्सत बरबर शुक्र शुक्रिया इज्जत मेंबर देंगे और फुर्सत में रोनी हुलुमाले देखो दायरा की इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमीद शुक्रिया इज्जत रईस आवनो स्मेदो वाग फशालाना यहूदींग हिसाब आदे आवनो मिवाक तनुदक्का तिबनी किए आवनो में वातनी नुवगने वेस्नुंग आदि मिवाक आवनो में नेगे ती किस्नु मी सरकारुगा मियदु यहूदीना मी दिवही दौलतुग तेरेगा यहूदीना दौलतें हदा एतागा यहूदीना दिवही रायितुंका नूनी दिवही राज्य रायितुना एंगम बाइक गोतुग दिरुळवेने गोय नूनी एवरस मा तनवस को दिरुळवेने गोय निजामे कुलवाले एससी जडु कियाफा दिवही राज्य ग बाय बेरुगे हें गावमका विक्काला एम्मा गावमियत गोवाहका आगोण में मी हुरिहा बिलका गुळवाग नुदक्की आगोण रंगली आदे दिवही राज्य ग डिजिटल गवर्नेंस निजाम आगुण में एकलवाल बलालारो दिवही राज्य मिहार में नगाफ मॉडल की बोड़ा एस्टोनिया का मॉडल दुनिया एक ही मॉडल तंग बहुरी बाय गांव में तोगा मिकाल कंद तोगा इज्जत मेंबर मडकल तुमें निजामी नुक्ता काउंट फुर्सत मेहरबानी फेद उतुर दायरा की इज्जत मेंबर इस्माइल निसार शुक्र इज्जत रेस खंडेलगे दोगो हदनी एसी जेड हदागन राज्य के
Asarato che bero come tocca vicali che affretto non volevo te va che da cati fa con le sciugure interesse. mi izzeteri membarum waakulu dakkawaaru haqiiqata khilaafu waakulu mudakkawan takuraar kwanu dani dannomu emraytuna kankan ole usudum waakulu dekkun erangulu goten nun mihatalan aaru SCZ adagen egedarun yahudi dawate gam kurikama dehawa gote dekki waake ki haqiiqata khilaaf waake em ismail nizar nengebi nizamin gutaarun balagan ulama dekunu daira ki izzeteri membar waakulu dekkema fursotaru no agonu me waaka dakkali ebuna SCZ sarahaddu developer ebori yahudinna hulwala yahudinna market koffa diwe rajyege citizenship ebefunu vikka wahak emema miki agonu dakka wahak tekenno tiwefunu skudako google kollima mi mawlumat fennan ada agonu mi dakkani digital governance nizam gawahaka diwe rajya mi nizam battakkom fa mioti agonu me centralize mi hadani en authority em mi kiyani digital service notice digital service එතන් දෙන් ඒයකීක මියොන්නනි සයිබර් සිකියුරිටිය වකි ඉදාරයන් හදාපා දෙන් ආගොඩු මෙන්න හැම එක නාම රයිතුම් මිකන්තතවග දාමියොන්නනි ඉන්ෆර්මේෂන් කමිෂනා කාර්ය ඒ ආගොඩු මෙන්ග මවලුමාත් එක්ක රක්කාතරිකන් කෂවර කුරුමට්ටක මි තිම් බයක මි නිසාම් මියොති මි ආගොඩු මෙ මිෆද නිසාමගේ තෙරේග මිකන් කුරාරු එබ්බයකෝ මි කම්බොඩුවා කමකි රාජ්‍යග මිනගාෆේ මොඩල් ගා මියොන්නනි හුරිහා එච්ච හුරිහා මවලුමාතේ එත්තනක ජමා කරු. ඒ රිස්කු හයි නිසාමෙන් ඒක ෆසේ එඩුවන්ටෙච්චක සෙබෝර් එකමක් ඒක එත්තනකුන් අවගොණුක ඩෙන්ටිටි ලිබේ ඉරක් එලිබුණි අවගොණුක බේංකු මවලුමාත් අවගොණු සික්හි මවලුමාත් හුරිහා එච්ච. මේක එම්ම බොඩු කම්බොඩුවමකි අවගොණු මේ නිසාමුග මුලි නිසාම් යොති මිනිස්ටර් බරෝසාව. මජිලිහුක දවරෙන් මියකුනේ ඕවර්සයිට් එක්කොන් නෙක්කාල ගොතක නිසාම් බට්ටන් ගොෆ මියොති. එම ආවනුම විස්නංග වජේ දුනියගේ හෙන්තන්ත දෙන් කුරණි කොංගොතක න්‍යූසිලන්ත තන්දා කුරණි මුලින් එහෙන් ගොතක එබේෆුළු මිහදනි සරුකාරු මිහදනි මිෆද නිසාමෙක් ගනුනි ෆ්‍රේම්වර්ක් මිහදනි සරුකාරුක ඉදාරා කුන්නුන් ඩෙන්ටිටි වොලට් දූ කුරණි කිය ආ එයි එහෙම් සර්විස් ප්‍රොවයිඩර් අන් දෙ හිදුමත් එක එහෙම එත්තන ගෙට් ඩේටාබේස් එක ගා ආවගොණක හුරිහා මවලුමාත එරකුණ ඕන්නා එක මිනිසාමුග අවගොණක මවලුමාත හුන්නානි එඩ් ඩේටාබේස් එක ගා ඒ සාවායිගේ තරේග මානයක මිනිස්ට්‍රෝ බේනුමියා අවගොණ බෙහෙ හුරිහා මවලුමාතස් ලිබිගෙන් දාන එකහල ගොතක රාජ්‍යක මි නිසාම කලිවා මි අවගොණ මෙන්ගේ මෑගණු කම්බොඩු උමකි මි නිසාම බෙහෙ ගොතුම් හුරි දෙන් අවගොණ මෙන්න මිදි අහරු බජටු අහරු නිමුණීරු මිදි අහරු බජටු බලාලි මාරුන් මෙන්න එබෙගේ බජටු ෆොතුග නුජහා මිෆද නිසාමක හස්තේක මිලියන් රුෆියා මිදි අහරු හේද කොෆ එක්කම අහුණු වෙන්නක මේද කොස් නේගේ ඒ කී කුරන් ට්‍රේඩ් නෙට දින් ෆාසා තකේ කම ගායගණක 40 මිලියන් ඩොලරු මිකමකන් හේද කොෆ වේ මීගෙන් ගති කෝච් එක ලිබුනි කෝච් එක අහුණු වෙන්නක මේදාහම ඉංගිෆකන්නේ ආද අහුණු මේ මවුලුග මේ ඩිජිටල් ඩෙන්ටිටි අබෙහෙ ගොතුම් වාහක දක්කාරු දෙන් අවුණුම විස්නාලන්ජේ අනෙක් කමකි ಡಿಜಿಟಲ್ ವಾಲೆಟ್ ಯಾ ಐಕಿಗೆ ಬಾದ ಡಿಜಿಟಲ್ ವಾಲೆಟ್ ಮೀ ವಾಲೆಟ್ ಹಗೀಗತ್ತು ಅವಣ ಮೆಂಗ ಹುರಿಹಾ ಮಾವಲು ಅವಣ ಕೂಡ ವಗುತ್ತುಕೊಳ್ಳ ಇತರು ಕೊದ್ದ ಮೀ ವಾಲೆಟ್ ಅವಣ ಮೆಂಗ ಫಾರುಮಾ ಕುರುಮುಗ ಎಬ ಜೆಹೆ ಮಾ ಡಿಜಿಟಲ್ ವಾಲೆಟ್ ಮೀ ವರ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ವಾಗತೆ ಅವಣ ಎಂಗೆ ಮಿಮರ ಅವಣ ಮನೆಲ ಡಿಜಿಟಲ್ ವಾಲೆಟ್ ಗೆ ಬಹುರೆ ಅವಗೊಂಡ ಐಡೆಂಟಿಟಿ ಕಾರ್ಡ್ ಅವಗೊಂಡ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಲೈಸೆನ್ಸ್ ಅವಣ ಬೆ ಹೊರಗಿನ ಮಾವಲು ಮಾತು ලොකු මිහාරු සුරේති උරියච්ච ඉන්ටර්නෙට් එක ඊෆාස් කරේක උරේ ಅವನು ಮುಣಂಬೆಳೆ ವಾಹಕೇಕಿ ಮಿ ಡಿಜಿಟಲ್ ವಾಲೆಟ್ ಫರ್ಮಾ ಕುರು කුරවේන මියකු මරා ಮಿಹಾರು ಮಿ ವರ ಮುಂದಕ್ಕೂ ಕಮ್ಮೆ ಮಿ ವರ ದೆರವರ್ಕೋ ಅವನು ಐಫಾನ್ ಕುರ ಕಮ್ಮೆ ಅವನು ಯಾರು ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ವಾಗಳು ದಕ್ಕಮ ಗಂದವಾರ ಹೆಂಗ್ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ವಾಗಳು ದಕ್ಕವ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ದತ್ಫುಳು ವಾಗುತ್ತ ವಾಗಳು ದಕ್ಕಮ ವರಪಡದೆ ಮಜಿಲಿಹುಗ ಪಿಎನ್ಸಿ ಮದುನವರ ವಗುತೆ ಬೈ ಎ ಬೇಫುಣ್ಣ ವಗುತ ಬೆನಕ ಆವಣು ಮಿಕಮ ದೆಕೊಳ ಹದನಿ ಎಂಬಸಲೆಗ್ ಆವಣು ಮಿ ನಿಜಾಮ ದೆಕೊಳ ಹದನಿ ಮಿ ನಿಜಾಮ ದೆಕೊಳ ಹೆದಿ ವೆಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಏಯ್ ಎಂಡಿಪಿ ಸರ್ಕಾರಗ ಫರ್ಮಾ ಕುರಮುಂಗ ವರಗಿನ ಸಾಫ್ಟ್ವೇರ್ ಅತಕ ಹಾಸಕ ಬೇರೆ ಮಿಹುನ್ನ ವಿದೇಶಿನ ಬೇಗತು ದಿವಹಿಂ ಬೇಣು ಕೊಗ್ಗೆ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯ ಉಫದ್ದುನ್ ತರಿ ನಿಜಾಮ ಗಾಮ್ ಕೊಫವ್ವ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಕರಪ್ಷನ್ ಮಗ್ಫೈವಾ ಗೊತ್ತ ಮುಳಿ ಎ ನಿಜಾಮ್ ಫುಂಡಾಲಾಫಾ ಬ್ಲಾಕ್ ಲಿಸ್ಟೆಡ್ ಮಲೇಷಿಯಾಗ ಬೆಸ್ಟ್ ನೆಟ್ ಕಿಯಾ ಕುಂಫುಂಜಕ ಗಾಯಗಣಕ ದೌಲತು $1 ಬಿಲಿಯನ್ $1 ಗೆಲ್ಲೆ ಗೊತ್ತಾ ಯೋತಿ ಎ ಸಾಫ್ಟ್ ಎ ನಿಜಾಮ
මේ සරුකාරුන් එබ්බසුමෙන් හදා එහෙම මේ දිවහින් කුරමුන් ආකම දිමහින් ෆර්මා කුරමුන් ආ සොෆ්ට්වෙයාය මේ බේෆලු මේ වතනී බේෆලු ගෞමිය දිරුවා බේෆලු ආස මියද මියති එහෙම බයකද්දී එහෙම මේකි MDP සරුකාරුන් ආගොණු මෙන්න නෝ මේ නිසාම් තක දෙකොලි ආගොණු මෙන්න කි මේ නිසාම අහුලිවර බය මේ නිසාම මේ ආගොණු මේ ඊයක ස්පෝර්ට්ලින් ආගොණු මියදව ස්පෝර්ට්ලාන මේ ආගොණු මෙන්න කි මේ නිසාම දිව රාජ්‍ය මේ ඉන්ට්‍රොඩියුස් කරමු මිදනි MDP සරුකාරු ඒකන් කබූල් කරන් ජෙව ජෙහෙ එකමකො ආගොණු මියදු ආගොණු මේ හුරිහාකම කුරාරස් ආගොණු ආගොණු ಕುರಿಂ මිදන්නේ විහෙන් එබ ගබූල් කරන් ජෙහෙ මේ සරුකාරාස එම්ම ෆුර්තම කුරි එක්කමකි දිව රාජ්‍යෙන් දිවෙන් උෆද්දාෆර් මිපද සොෆ්ට්වෙයාර් තකේ ಹುಟ್ಟು ಅಲಾಫ ಬೇರು ಬಯಕ ಕೊರಪ್ಷನ್ ಮಗುಫವ ಗೊತ್ತಾ ಎಹೆಂ ಬಯಕ ಹವಾಲು ಕುರುಮೆ ಮಿಸರುಕಾರಂ ಕುರಿ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಹಿದುಮತಕ ಡಿಜಿಟಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಅಬೆ ಗೊತ್ತು ಮಿಸರುಕಾರಂ ಕೊದ್ದಿಂ ಕಮಕಿ ಮೀ ದಿವಹೆ ದೌಲತ ಎತ್ತ $1 ಬಿಲಿಯನ್ ಗೆಲ್ಲುಂ ವಾಗೊತ ಹದಾಫ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಕುರಮುಂದ ನಿಜಾಮಕ ವಾಕೊಂಡು ಮಿದಕ್ಕನೆ ಎವ್ವಾಗೆ ದಕ್ಕನೆ ಕಾರಿ ಅದೆ ಇಜತ್ ರೈಸ್ ಆವಣ ಕುರಿನ್ ದನ್ನವಿಯೆ ಮಿ ನಿಜಾಮಕಿ ಆವಣ ಸಪೋರ್ಟ್ ಕುರಾ ನಿಜಾಮ ಮಿ ನಿಜಾಮಕ ಏಕಮ ಆವಣ ಮೆ ದಿವಹೆ ರಯ್ಯತುಂಗ ಜಾತಿ ಮಾಲೂಮಾತ್ ಅವನ ಮಿ ರಕ್ಕಾ ಕುರನಿ ಮಿ ನಿಜಾಮ್ಗ ರಕ್ಕಾ ತೆರಿಕ ಮಿ ನಿಜಾಮ್ ರೆಗ್ಯುಲೇಟ್ ಕುರವೇನ ಹರ್ದನ ನಿಜಾಮ್ ಮೀಗ ಮಚ್ಚಂಗ ಅನ್ನಂಜೆ ಅದಿ ಮಿಯದೋತಿ ಕಿಯೆ ಮಾಕ ರಂಗಳಕ ನೂಂಗ್ ಎಕಂ ಮೀಗ ಮಿಯೋತಿ ವರ ಬೊಡ ವಜೀರಶ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವರ ಬೊಡ ಮೀಗ ತೆರೆ ಬ್ಯಾರುವೆ ಗೊತ್ತಾ ಅವನ ಮೇ ಜೆಹೆ ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಮೀ ಮುವಸ್ಸಸಾತ ಮು ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಮೀ ವಜೀರ್ ಜವಾಬ್ದಾರಿ ಕುರುವೆ ඉස්සෙත්තර මෙම්බරු මේ වාකුළු දක්වාරු කුරුමති කොයි බිද වාකුළු දක්වානි අනක මජිදී බිදෙම් යන්නනේ ඒ බිද ෆාස් කරන්නේ මජිදී හො එහෙම රයිස් ජම්හූරියා මිගිතර බෙද වඩාගම වය කොත කන්තක්කර බවාක දෙක්කුන් ඒකි එම්රංගල කොතකම කරන කබුදනු කරවේ රයියතුන්ගේ මජිදී බිල් සරුකාරුම් ෆොනොමනි ෆොනොමි ඒ බිලාදේ තිර ගොතෙන් නිම්මනි රයිතුන්ගේ මජිදී හො Is it the rice? I don't know here no way. Is it the rice or biluga vake? Gilabay. I don't know that me biluga me nizamuga rice jumuria daure vaka. Me nizamuga rice jumuria daure vaka. Hey, digital governance advisory committee is farataka minani rice jumuria. Em eva hakonu me dakkan. Ema me nizamuga ebaje divehe rayatunge vara bavaru maulumattake ettanege rakka kure vahake me dakkani. ಅವನ ನಿಜಾಮುಗ ರೈತುಂಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ ರಕ್ಕಾತರಿಕನ್ ಮೀನು ಮೀಗೆ ನಹಮ ಗೊತ್ತಗ ಬೇಣು ನುಕರುವೆ ಗೊತ್ತಾ ಮೀ ಕಾಂ ಬಟ್ಟಂ ಕುರುವೆನ ಗೊತ್ತಕ ಅವನು ಐಬ ಜೆಹೆ ಆದಿ ಮೀಗ ಆನುನ ಬಯಂ ಇಸ್ಲಾವತಕ್ಕೆ ಗೆನ್ನ ಏಕಂ ಕಶವರ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಮಜಿಲಿಹುಗ ದೌರವ ಸೊನ್ನಂ ಜನ ಕಾಣು ಗಬೂಲು ಕುರನೆ ದೇವಿ ಫುರುತ್ತದ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ದೆಂ ಫುರುತ್ತದ ಮೀನು ಮಚ್ಚಂಗೋಳಿ ಉತ್ತರು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ always මේ බිලු මුහිම්මු කමුන් මේ බිල තායිදු කරා වාහක දන්නවා අධියම එහෙම්මෙ මේ බිලු වීහා වාහක ෆාස්වගෙන් දියුමකි වර මුහිම්මු කමක දන්නවාද අරුන්මන්ගේ තරම් බය බේෆුලුන්න මේ බිලුගේ හගීගේ මාන නුවත මීගේ මක්සදු ඔලිෆ ඔවෙදාන අදි මේ කෝචෙක් කම්බස් ඔලිෆ ඔවෙදාන ತಾರೀಖಟ್ಟ ಕಾಲಗೊಂಡು ದಣ್ಣವಾದಂ ಬೇನುಂ ವೇ ತೇವಿಸ್ ಅಹರು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಮಿ ಅಲಾಫೊಯ್ ಬೆಕ್ಬೋನ್ ನುವತ ಮಿ ನ್ಯಾಷನಲ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಏಕಂ ಕೊರವ್ವಾ ಫೋತಿ ರೈಸ್ ಮೌಮೂನುಗೆ ದವರು ಏಗ ಫಹುಂ ಏಗ ಮಚ್ಚ ದೆಂ ಉಫೆದಿಗೆಂ ಐ NCIT ಮಿಹಾರು ಗೊತ್ತು ನಮ್ಮ MDS ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಡಿಜಿಟಲ್ ಸರ್ವಿಸ್ ತೆದೆಮ್ಮೆ ಮೀಗೆ ಸಾದ ಆಹಾರ ಕುರಿಂ ರೈಸ್ ವಹೀದುಗೆ ದೌರುಗ ಎತನುಗ ತಿಬ್ಬೆವಿ NCITಗೆ ತಿಬ್ಬೆ ಬೇಫುಳುಂಗೆ ಬೇಫುಳುಂಗೆ ಅಮಿಲ್ಲ ಇಸ್ನೆಂಗೆ ಉಮಕ ಏರುಗ ಮಿ ಈಫಾಸ್ ತಯಾರು ಕೊಫ ಮಿಯೊತಿ ಸಿಂಗಪೂರುಗ ಮಿ ಒಣ್ಣ ಕಾಲ ಸಿನ್ಫಾಸ್ ಕಹಲ ಗೊತಕ ಅರುಣ ಹಂದಾಂಬಾ ಗೊತ್ತುಂಗ್ ಏರುಗ ವಜೀರುಕಂ ಕುರೆವಿ ಬೇಫುಳಕಿ ಯಾ ಗುಳುಂ ಹುರಿ ವಜೀರಕಂ ಹುಣ್ಣವಿ ಅಳುಂಗ ಕುರಿಂ ಮಿ ವಾಹಕ್ ಫುಳು ದಕ್ಕೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಶಂಹಿದ್ ಏರುಗೆ ಬೇಫುಳು ಮಿ ಮಸಕ್ಕೆ ಕೊರವೀರು ಹಂದುಮ ಫುಳೆ ನೈ ಮೀಗ ಬಯೋಮೆಟ್ರಿಕ್ಸ್ ಹಿಮಣಂಜೆಯ ಕಮೆ ಫೇಶಿಯಲ್ ರಿಕಾಗ್ನಿಷನ್ ಹಿಮಣಂಜೆಯ ಕಮೆ ಮಿಹಿಂ ಗೊಸ್ ವರ ಬ್ಯಾವರು ಅಸಾಸಿ ಕಾಂಪೋನೆಂಟ್ಸ್ ನೋತ ಉನ್ಸುರ್ತ ಮದುಕೊಂ ಉರಿ එහෙන් දිමාවේදාන එහෙන් දිමාවේදාන සබබකි
මියදුවස් ඉදිකොළුග ඔති මීගේ ෆනර සෝලාහර කුරීග එක අලුවන්ම බත්ති නොකයා ගෙන්ගුණු නීරුග ඒරුග නොකයාග මේ ඔන්නනි සිම්බියන් පොරග්‍රාමි කුරීගේ වාශන්නේ අලුවනම මිදනී 2.0 අද ඒගේ ෆහතුගේ වාශන්නක් අද්දාම් මිහාරුගේ චයාය කීවස් මුස්කුලි චයාය ඉහුගේ අප්ඩේට් නුවා චයාය එහෙම් වී මා මි මස්සල දිමාවේ දායි අලුගුණ දන්නවාදම් බේනුම් වනි දන්නවන්තෝ ඒ වාහකේ මිදිය වෙරිකමු ඉජතන මනුකල්ද ගදල උතුරුදාරයාගේ ඉජතන මෙම්බර් උම්මති පැම් ಅವನಿಗೆ ಚಾಪಾಸನಕ್ಕೆ ಡೆಮೊಕ್ರೆಟಿಕ್ ಹಮ್ತವಗೆ ಮತ್ತಿನ ದಿವರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಎಮ್ಮೆ ಬಡು ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಗ ಒಯ್ವಡ ಅನ್ನೋವ್ರೆ ಚಾಪಾಸನ ನಹಿಮ ಏನ್ ದಿಮಾಯಿ ನುಕ್ಕುರವೇ ನಿಂಗೆ ತೊಳ್ಮ ಚಾಪಾಸನ ඉජතන මෙම්බර් මේ වාකුළු දක්කවෑරු මිතනුක ජවාබ්දාරි බේපුන නිස්බ වාකුට වාකුළු දක්කම ඇතෙන් ගදල දකුණු දාරයාගේ ඉජතන මෙම්බර් නැංගේ නිසාමිනුක තාඩු බලා ගන්න शुक्रिया इज्जत रईस देवी फुर्सत मी डिजिटल आइडेंटिटी के बिलु मुहिम्मुवा एम्मे मुहिम्मु सबबकी मिदिय वेरिकमुग एमडीपी ग तिलफज्जहागन इंसाफ ग नमुग वेरिकमुग इंगिरेस विलातुग कुंफुन्यक ईफा सवाल कुरी एग थिंग ओनर उन्नकी इस्राएल ग तिम्मिहु दिवे रज्यतुंगे मूना दिवे रज्यतुंगे फिंगरप्रिंट दिवेहि रय्यतुंगे मालूमात मी दानी फलस्तीनुग मीहुं मरा मीहुं अत रईस मी नुरक्का तरिकमे अलगुण में एहेम वेगें मिहार योती बदल कोफ्फ कुंफुनी मी वेरिकमुग लेट्वियाग कुंफुन्यक रेग्युलर बदल कोफ्फ एहेन नमवेस इज्जत रईस एहेन नमवेस मीगा मुहिम्मुवनी कुंफुनी बदल कुरुमेन्नु कानूनी बार वेरिकंगे नवमा मीगे मिहिरे उन्सुर्तं हम कुरुमा इदारी गोतुं दिवेहि राज्यगे दिवेहि रय्यतुंगे मुस्लिमुंगे आइडेंटिटी सिस्टमेटिक गोतेग्ग हिमायत कुरविगेन दियुं एई मि बिलुम मि कुराकमकी एई इज्जत मेंबर डॉक्टर शमहीद मेन्न नुकुरवुनु कमकी एई कुरीगे एमडीपी वेरिकंतवग नुकुरवुनु कमकी एई अलगोन मेम्मि दिवेहि रय्यतुन्न गेनेस्तें उळे तरग्गियकी दें मि बिल फास्वेगेन दियुमफ़ो दें अन्नाने अनेक्कस फहुगे वाशन्ने 3.0 4.0 अदि एवरेस फहुगे वाशन्ने अतुवेदान एमिमा तरक्कीयं अलगुण में बजिहे जागदे ज़मानी टेक्नोलॉजीयं अलगुण में बजिहे जागदे फहुगे मि अन्न टेक्नोलॉजीयं अलगुण में बजिहे जागदे एम मि दन्नवनी मि बिलुगे मुहिम्मुकं अलगुण रेदनी टेक्नोलॉजी मरहलागे मि कमिटी मरहलागे तेरें टेक्नोलॉजी के मि बिलुवेस डाटा ट्रांसफर के बिलुवेस अदि हम एहेम में मि पर्सनल सिक्योरिटी के बिलुवेस फास्ट वेगेन दिउ शुक्रिया वर बोडा शुक्रिया इज्जत मेंबर देंग आवण फुर्सत मेहरबानी हेदु उतरु दायरा की इज्जत मेंबर इस्माइल निजारा शुक्रिया इज्जत रईस मियादु मिज़तरी मजली हंग मुशलिफा मिवा डिजिटल आइडेंटिटी बिल मिबिल हुशाला देवी अलीफुशी दायरा के इज्जतरी मेंबर अब्दुल लतीफ अब्दुल रहमान आलन शुक्र अदा कर इज्जत रईस डिजिटल आइडेंटिटी बिल गवाह कल में दक्कायरो मिज़तरी मजली हा मी इज्जत मेंबरों आडू मडुकल देबुंग एदें तर मजली हम मी फाहूं हुशेलगेन दिया बिलतो के तेरेगा एबा हिमेने डिजिटल ट्रांसफॉर्मेशन बिल पर्सनल डेटा प्रोटेक्शन बिल जाती मालूमात रक्कातुगो बिल साइबर सिक्योरिटी बिल दें अलवन मियदु वाहक मिदक्क मुंदा डिजिटल आइडेंटिटी बिल इज्जत रईस मी बिल तक की नोता मी बिल तक गानुट तक वेगेन गोस मीगे असर अलगुण मेन्ना कुरम फेशिमा हगीगी मानागा मी राज्य मी डिजिटल वुमा मी कुरमुंदा दतुरा मगुफही वेगेन गोस ए कामयाब अलगुण लिबिगेन दानी इज्जत रईस दुनिया के निस्बतुम बलायर वेस दिवेहि राज्य के मिहार वेस टेक्नोलॉजी के दायरा इंफ्रास्ट्रक्चर बलायर एकं गायम वेफो एक गाँव में राज्य के मी हुरिहारा यीतुं हैं स्मार्टफोन तक बगेंगुले ए एम मुहिम एकं अलगुण में डिजिटलाइज जमाना का दायरो एम फसे हैं एकं कुरवेंगे वसीलत की बेनो मिकुरा स्मार्टफोन अलमेगे हुरिहा गेगें हैं फाइबर नेटवर्क एक्सेस बोए इंटरनेट एब लिबे एमा मी हुरिहा इंफ्रास्ट्रक्चर अलुमिन तेरेगे जमानो सुरे ओइन इरु आदि दुनिया के निस्बतुम वेस अलुमिन फाहा कोल्लेबे इरु अलुमिनगे मधुबगे उलेचकी मिफद हर्दना कानूनुता मॉनिटर कुरेवेन ऑब्जर्व कुरेवेन मी कंका नगला रेगुलेट कुरेवेन फ्रेमवर्क अलुमिन तेरेगा मधुबगे मी उलेनि मी कानूनुता अलुमिन तेरेगे एमा मी देन्ने मी कंतत फुरिहम वेगेन दाने
ಡಿಜಿಟಲ್ ಐಡೆಂಟಿಟಿಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಾರು ಮೀಕಿ ಎವ್ವೆಸ್ ಮಜಬೂರು ಕಮೆನ್ ನೆತಿ ಎ ರೈತಕಂ ಉಂಗಿ ಇಖ್ತಿಯಾರಿ ಕಮೆನ್ ಇಸಿತ್ತರ ಎವ್ವೆಸ್ ರೈತಕ ಕೊಮ್ಮೆ ಮಿಕಂ ಕುರಾಕ ಸರ್ಕಾರಕು ಮಜಬೂರೆನ್ ನುವೆ ಕುರಾನೆ ಎ ರೈತು ಮೀಹಾಗೆ ಫುಲ್ ಕಂಟ್ರೋಲ್ಗೆ ಒನ್ನಾನೆ ಏನ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಂ ಬೇಣುವ ಮೌಲೂಮಾತೆಂ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಮುಗೆ ಇಖ್ತಿಯಾರ್ ಒನ್ನಾನೆ ಮೌಲೂಮಾತೆ ದೇಂ ಬೇಣು ನುವಾನ ಮನೋದ ದೀಫುರಿ ಮೌಲೂಮಾತೆ ಬದಲು ಕುರನ್ ಡಿಲೀಟ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವಾನಂ ಎ ಫುರಿಯಂ ಇಖ್ತಿಯಾರ್ ವೆಸ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ಮಿಕಹಲ ನಿಜಾಮೆ ಗಾಯಂ ಕುರಿಮ ಇಸತ್ತೆ ರೈಸ್ ಲಿಬಿಗೆನ್ ಮಿದಾ ಫಸೇಹೇಕಿ ಅಳುಮಿ ಗೆಂಗುಳೆ ನೋಮಲ್ ಕಾಡು ಒಲೆಟುಗ ಮಿಗೆಂಗುಳೆ ಕಾಡುಗೆ ಬದಲುಗ ಡಿಜಿಟಲೈಸ್ ಮಿ ಕೊಲ್ಲೆವೆನಿ ಏಕಂ ಕುರುಮಿಗೆ ಸೋಬು ವರಗಿನ ಗುಣ ಫಸೇಹತಕ್ಕೆ ಲಿಬಿಗೆಂದೆ ಮಿಹಾರೊಳಮ ಬೇಣು ಮಿಕುರ ಈಫಾಸ್ ಇಸತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿವಕುತೋ ಸೆಬುಹುರಿ ಈಫಾಸ್ ಬೇಣು ಕುರ ಬೈ ವೆಬ್ಸೈಟ್ ತ login ಕೊಫ್ಫ ಅದಿ ಎಯಂ ಎಬ ಇತುರಂ ಅಪ್ಲೋಡ್ ಕುರಂಗೆ ಬಜೆಹೆ ಐಡಿ ಕಾರ್ಡುಗೆ ಫೋಟೋ ಮೀ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಹಮ ಜೋಗಕವ್ವೆಗೆ ಮಿದನಿ ಮಿಕಂತತ್ತ ಬದಲು ಕುರಂ ಮಿಫದ ನಿಜಾಮೆ ಗೆನ್ನಂ ಮಿ ಬಿಲುಂ ಮಿ ಎಹಿತರಿಕಂ ಮಿ ಫೋರು ಕೊದ್ದೆನಿ ಇಸತೆ ರೈಸ್ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿಯದುಗೆ ಹಾಲಿದಕಿ ಅಳ್ಮಿಗೆ ವರಗಿನ ಆಫೀಸ್ ತ ವರಗಿನ ಇದಾರಾತ ಮಿಹಾರ್ವಸ್ ಡಿಜಿಟಲಿ ಹಿದುಮೆಗೆ ಬದೆ ಮುಂದೆ ಏಕಂ ಅಳುಮಿನೆ ಎಬ ಗಬೂಲು ಕುರೆ ವರ ಫಸೇಹ ಮಿಹಾರ್ವಸ್ ಗಿನ ಕಂದತ್ತಂ ಒಯ್ಗೊಯ್ ತಫಾತಕಂ ಮಿ ಅನ್ನನಿ ಬೇಣುವೆಗೆ ಮಿಯುಳೆ ಗೊತಕಿ ಎಂಗ್ ಇದಾರ ಅನೆಂಗ್ ಇದಾರಾಯ ಗುಳುವಾಲುಮುಗೆ ಫಸೇಹ ರಂಗಳು ಫ್ರೇಮ್ ವರ್ಕ್ ಅಳ್ಮೆನ್ ತೆರೆಗ ಹೆದಿಫ ಮಿವಗುತು ನೆತಿ ಮಿ ಬಿಲುತ ನಿಮಿಗೆನ್ ದಾಯರು ಎಂಗ್ ಇದಾರಾಗ ಹುನ್ನ ರೈತುಂಗೆ ಮೌಲೂಮಾತ್ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾ ತೆರಿಕ ಮಾಕು ರಕ್ಕಾ ಕುರೆಫುರಿ ಮೌಲೂಮಾತ್ ಎಂಗ್ ಒಫಿಹುಂ ಅನೆಂಗ್ ಒಫಿಹಂ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಮುಗೆ ಫಸೇಹ ಮಗುತಕೆ ಮೀಗೆನ್ ಎಬ ಉಫಿದೆಗೆನ್ ದೇ ಅಳುಮಿಗೆ ತೆರೆಗ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಮಿ ಎಂಗ್ ಇದಾರಾಯಂ ಅನೆಂಗ್ ಇದಾರಾಯ ಮಿ ಮೌಲೂಮಾತ್ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಮುಗೆ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಮಿಯದಕು ರಂಗಳ ಮೊನಿಟರ್ ಕುರೆವೆ ನಿಜಾಮೆನ್ ನೆಗೆ ಎ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾಬೆಂಗೆ ಬದೆ ಡೇಟಾ ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್ ಕುರಾನ ಫ್ರೇಮ್ ವರ್ಕ್ ಮಿ ಫುರಿಹಂ ವೆಂಗೆ ಬದೆ ಮಿ ಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂತತ್ತಕ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆಂಗೆ ಮಿ ದೊರು ಹುಳುವಿಗೆ ಮಿದನಿ ಮೀಗಿ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆಂಗ್ ಎಬ್ಬಯಕು ಅನೆಬ್ಬಯಕ ಮಿಕಮಾ ದೇತೆರೆ ಮೀಗ ಹುರಿ ನುರಕ್ಕಾತರಿಗ ಕಮುಗೆ ವಾಹಕ ರೈತು ನಂಗೆ ಒಳೆ ಗೊತ್ತ ದಕ್ಕಂಜೆ ವಗುತೆ ನುಂಗಿಸತ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಕಂ ಕುರಂ ವಿಜೆ ಮಿ ಉಮ್ಮಿದಿ ಕಮೆ ಅಣುಮೆ ಮಿಕಂ ಮಿ ಕುರಣಿ ಸರ್ಕಾರು ಮಿಬಿಲ ಮಿಕಂ ಕೊಫ್ಫ ಮಿ ಒತಿಕಿ ಹಮೇಕಣಿ ಕಮಕ ಕಮೆಕ್ಕುರ ಉಸೂಲಕುನ್ನೆನು ಮಿ ಬಿಲ್ತ ಕಿಯಾಲಿಮ ಮಿ ಬಿಲ್ತ ಮೇನ ತರುತಿಬ ಬಲಾಲಿಮ ಏಕಂ ವರ ರಂಗಳ ಅಳುಮನ ಸಾಫ್ಗೆ ಬದೆ ಹಗೀಗಿ ಮಾನಾಗ ದಿವೆಹಿರಾಜ್ಯ ಬದಲು ಕೊಲ್ಲಂ ಈಯಗೆ ಸಾಳುನ್ ವಾಹಕಾಗ ಫಾಹ ಕುರಿಹೆಂ ದಿವೆಹಿರಾಜ್ಯ ಕೊರಪ್ಷನ್ ಹುಳಿಫಾ ಮಿವಾ ದೊರುತ ಹಗೀಗಿ ಮಾನಾಗ ಬಂದು ಕೊಲ್ಲಂ ಮಿ ಹುರಿಹಾ ಬಿಲ್ತ ಕೊಳಮೆನ್ನ ಎಹಿತರೆಕಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆನಿ ಮೀನ್ ಕೊಮ್ಮೆ ಬಿಲೆಗ್ಗವೆಸ್ ಮೀನ್ ಕೊಮ್ಮೆ ಕಮೆಗ್ಗವೆಸ್ ಹುಣ್ಣಾಣೆ ಬದಲು ಕುರಂ ಜೆಹೆ ಕಂತತ್ತ ಗೆನ್ನಂ ಜೆಹೆ ಇಸ್ಲಾಹತಂ ಹುಣ್ಣಾಣೆ ಏಕಂ ಕುರಂ ಅಳುಮೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆವತಿ ಏಕಂ ಕುರಂ ಅಳುಮೆ ಕಮಿಟಿ ದ ಮಿತಿಬಿ ಏಕಂ ಕುರಂ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ ನ ಅಧಿರಾಜ್ಯಂ ಬೇರುಗ ದುನಿಯೆಗೆ ಏಕೇಕಿ ಮೀಹುಂಗೆ ಎಹಿತರಿಕಮ ಏಕೀಗ ಫುರಿಹಮ ಗಾನುನ ಫುರಿಹಮ ಬಿಲೆ ತಯ್ಯಾರು ಕುರಂ ಅಳುಮೆಂ ಮಸೆಕ್ ಅಳುಮೆಂ ಎಮ್ಮೆಗೆ ಉಮ್ಮಿದ ಕಿವೆಸ್ ಎಮೆಮ ಮಿಬಿಲುವೆಸ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ವೆಸ್ ಎದಿನಿ ಕಮಿಟಿ ಮರುಹಲಾಗ ಇತುರ ಮಿಕಮ ಮಶ್ವರ ಕುರೆವಿ ಬೇಣುವ ರಾಜ್ಯ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗೆ ಗಾನುನ ಅಸಾಸಿಗೆ ಸ್ಮಿಹಾರ ಬುಹುರಿ ಮಿ ಕೋಪಿ ಕುರಂ ಹದಾಗೆನ್ ದುನಿಯೆಗೆ ಎಹೆಂ ಗೌಮ್ತ ಕಂಕುರ ಉಸೂಲು ಮಿರಾಜ್ಯಗೆ ಕಂಕುರಂ ಹದಾಗೆನ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ನುಕುರೆವೆ ಕಿತಮ್ಮೆ ಕಂತತ್ತಕೆ ಏಗೊತ್ತಂ ಏಕನ್ನುವೆ ಮಿ ರಾಜ್ಯಂ ಅಳ್ಗೊಂಡ್ಮೆಂಗೆ ಮಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಿ ಗೌಮಂ ಏಕಶೀಗೆಂ ವಾ ಅಳುಮೆನ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕುರೆವೇನ ಫದ ರಂಗಳು ಬಿಲೆ ಗಾನುನೆ ಹೆದಿಗೆನ್ ದಿಯಂ ಅಳುಮೆನ ಸುಮ್ಮಿದಕಿ ಬಿಬಿಲ ಅದಿವೆಸ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಫುರಿಹಮ ತಾಯ್ತು ಕುರ ವಾಹಕ ದನ್ನಮು ದೇವಿ ಫುರಸ ಶುಕ್ರ ದಾಕುರ ಶುಕ್ರ ಇಜ್ತರೆಸ್ هذا شكريا إذا المنبر مي بيدو بحث أروهم غنديا روغنا يقولي مي بيدا ورفلا دايرة بحث كربان إذا المنبر بين فلا ودان نواكم بي ما بيدو بحث إتورا جاك دين مغتون ميادو مي بيدو بحث نيما نودا كوريا قادي مي بيدو بحث غندم بينو باتي أكيد غدين عمل ميداني كوميتي تكون مشاركة كانكم ويبن تك قانون نمبر أشياء يبلغ ده أسره إلكشنز كوميشن قانون كهتر ون مادة شبيني كوا قطعمتين إلكشنز كوميشن ممبر كايان كورماتكا رئيس جمهورية رئيسنا مجلس فنوافا مسألة مينيمم مساسة كوميتي دراسة كون نيميكوت كريبورت مي ريبورت مجلس مشارو بعد باني مينيمم مساسة كوميتي كمقرر معافري دائرة إجازة نمبر حسين رزاق शुक्रिया इज़्ज़त रईस और मेहर धन्यवाद ने नंबर 17/26 MM/RMV गान नंबर आशंग/10 सर इलेक्शन कमिशन गानुगे 17 ಮಾದ ಶವಿಯನಿಗೆ ವಾಗುತ್ತು ಮಂದಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಮೆಂಬರ್ ಕೈಯನ್ನು ಕುರುಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯ ಜಮಹೂರಿಯ ರೈತ ಮಜ್ಲಿಯ ಫನೋಹ ಮಸಲ ಕಮಿಟಿ ದಿರಾಸಾ ಕೊನ್ನೆಮಿಗುದ ರಿಪೋರ್ಟ್ गान नंबर आशंग/10 आशंग इलेक्शन कमिशन गानुगे फसन मादा ए कमिशन मेंबर कम की बैग हुन लाजिम करा सिफता कुशलो अफा नंग कमगा अल्फा मोहम्मद शकील दफ्तर नंबर रासीन 13 की बैग ಫ್ರೇಮ್ ವೇತ ಬೆದಮಟ್ಟಕ ರೈತ ಮಚ್ಚಿದೇವಗೆ ಗವಾದ ದಿವಸ ತೇವಸನ ಮಾದ್ದಾಗ ಹಾಗಾವಾಗುತ್ತು ಮತ್ತಿನ ತಿ ಮೋಜಫಂಗೆ ಪೆನಲ್ ಎಕ್ಲವಾಲೆವನು ಅದು ತಿರಿಗಾ ಬಯಾಂಕ ಫವಾ ಇದಾರಾ ತಕು ಲೀಮು ಮಾಲೂಮಾತ್ ಸಾಫ್ ಕರೋಂಡ್ ಏಕ ತಿರೇಗ ರಾಜ್ಯ ಜಮಹೂರಿಯ ಗಫಿಯಾ
ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಫ್ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಎಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಇತರ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಕರೆಕ್ಷನ್ ಸರ್ವಿಸ್ ಹಿಮನೆ మీకు ఎదురు రైతు మధ్యలో గవాది దిస్ తేవసన మాదాగ బాగా బాగుతు మతింగ్ ఎలక్షన్ కమిషన్ మెంబర్ అయ్యన్ కుర్మట్ట కారాసి జుమ్హూరియా నంఫుల్ ఫనోహా ఫరాకం గవా अफल मोहम्मद शकील दफ्तर नंबर रा सीएन 13 का गुलेगतुम आमुग एव्वे शक्वा वेद बिलमट्ट का फनार जून दिया सभ्युगा आमुक ऐलान करो नदी ऐलान का मुद्दत 21 जून दिया सभ्युगे सादगर सिमेंट हमवीर अफराता गुलेगतुम एव्वे फराते के शक्वा खुशल फनवाकम फाकरम गाँव नंबर देंग अशंग अब्लिक दिया सशा इलेक्शन कमिशन गानों हतरोण मादा शवेने गवागतु मतिंग इलेक्शन कमिशन मेंबर अयन कुरमट्ट का रईस जमहूरिया रईस मजलिया नफल फनवा फरात कमगावा अल्फाज मोहम्मद शकील दफ्तर नंबर रा सीन 17 कमिटी इंटरव्यू कुरमफहु रईत मजली गवाद दिस तेसन मादागे नूनग दशुं रईत मजली होगे आम कमिटी फास कफा मिंगड़गा वागतु मति कमिटी के मेंबर मार्क्स दिनमु एफरात एवरेज अड्डिया 9.5 समय इंसत मार्क्स लिपवाती एफरात की इलेक्शन कमिशन गानून हतरण मादागे बागा वागतु मति कमिशन के मसूलता वाजिब दंग अदा करे फदा तालीम काबिल होरी फरात का गानून फसन मादा बैंगो सिफत फ्रीमा फरात कम कमिटी खंडाला इलेक्शन कमिशन का मेंबर कम एफरा अयन कुर्मा रईद मजली रुहन दिनम कमिटी वनी निम्माफ एंगा मिन कमिटी निम्माफ आगुत कम चरिया के दबा इलेक्शन कमिशन का मेंबर कम अल्फाज मोहम्मद शकील दफ्तर नंबर रासीन 13 अयन कुर्मा रुहन देवमा में रईद मजली फेनोडान आगुत निम्मा देवंगदी रईत मजली गाद दिस तेसन मादा अल्फगा आगुत मति मी रिपोर्ट रईत मजली मुशाल शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्टर बॉस को कंडेले फोन जुमदा 30 मिनट ए मजदी होगा तमसील करा को में सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर आदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जत मेंबर फर्स्ट मिनट के फुर्सत वाकपुर देखो मंग एदवडा नो मंग इज्जत मेंबर नो फुर्सत हुड़वादा बार जो म कोरिंग मी रिपोर्ट के बॉस निमिजी आ उन मियाद निम्मादानी वोटंग हाफ कम गस्तनो आज मी रिपोर्ट प्रथम अनु फुर्सत मियारोनी इंगुरा दायरा की इज्जत नंबर इब्राहिम फला शुक्रिया इज्जत रईस इलेक्शन कमिशन के कानून के हतरोण मादा के शावियनी का वागुत के मती मी इलेक्शन कमिशन मी है को अयन कुरमट्ट का रयितु मजलीह मी फनुआफावा नामफुल मी मिनिमम मुअस्ससा तका बे कमिटी इरासा कुरेवी गोतु के रिपोर्ट तेम्मे कमिटी के मुगाडिर हुशालु बादे आदे मी कमिटी के मुगाडिर मी रिपोर्ट हुशालु बादे मु कमिटी के मसक्कत कुरिया गेंदिया गोई वर तफसील को विदालु तेबाई वर फुला दायरा एग्गा मी नामफुला मी नमादे तेरेगा कमिटी दिरासा को बेली बेलुमुगा मी मोहम्मद शकील की मी कम वर एकशीगे वर काबिल बेफुले गोतुगा कमिटी अब मी फेडी वडायगा हेमा रईस जमहूरिया मी फनवाफा नंफुल मी मोहम्मद शकील की हकीकतुगा मी कमिशन गे मसक्कतका वर एकशीगेंबा वर काबिल बेफुले गोतुगा मी फाहगवेगेन दणी එහෙම අල්ගොඩුමෙන් මේ මජලිහුගා මිකමා බෙහෙ මාදිගු බහොස්තකෙන් මේ කොමිටි රිපෝටක් කොර්මුගේ ජාගෙන් ඔය එකමකන් අලවන නුදකෙන් එහෙම වරබඩම් මේ නම්ෆුලා දෙතේ හිංහම ජෙහෙකම් පාහ කරමු අවල් නිම්මාදාන වරබඩ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इतरो पार्टी को में सादी अमिल मेंबर को सदी वडा फ्रेंड नहीं मी रिपोर्ट अकुल दक्कवा का एमी मिहा हिसाब मी रिपोर्ट के बहुत निमुनी कम का दन्नवन आदि अवण देने फदांग मेदुगे मी वोट मसकतुम वोटा हमिया मीडिया कंतका वोट उन्नान वाक देने मी बस निउमा एकीगा एमी वोट रंग बिल जसवा दे म इदारे मेज को दन्नो
ಓಟ ಧನ್ಯವಾದಾನ ದಿವಿರಾಜ್ಯಗೆ ಜಮಹೂರಿಯ ಗಾನೋ ಸಸಿಗೆ ಸತೇಕ್ ಫಸ್ತೋ ಸವಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವೇನ್ಯ ಗಾನು ನಂಬರ್ ಅಶಂಗ್ ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ ಅಶೈ ಇಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ಕಾನೂನುಗೆ ಹತರುಣ ಮಾದ್ದಾಗೆ ರಾಗವಾಗುತ್ಕ ಮತಿಂಗ್ ಇಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮೆಂಬರ್ ಕಮ ದಫ್ತರ್ ನಂಬರ್ ರಾಸೀನ್ ತೇರ 17 ಅಲ್ಫಾ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶಕೀಲ್ ಅಯ್ಯನ್ ಕುರುಮಾಮದ್ ಇಜ್ಜತ್ತೇರಿ ಮೆಂಬರ್ನ ಫಿನಿವಡೆ ಅನ್ನವಾಗುತ್ಕ ವೋಟ್ ತಿಮ್ಮತಿ ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟುಗೆ ನತೀಜ ಮಜಿದಿಹುಗೆ ಜುಮ್ಲಾ ಮೆಂಬರುಗಾದು ನೋದಿಯ ತಿನೈ ಹಾಜರಿತಿ ಮೆಂಬರುಗಾದದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಫನ್ಸಾಸ್ ಎಕೈ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಹತೈ ವೈಗೊತ್ಕ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರ್ ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಗಾದು ಸುಮೈ ವೋಟುಗ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗಾದು ಫನ್ಸಾಸ್ ಹಟೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದದು ತಿರೀಸ್ ಎಹೆಂಕಮಂ ಇಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮೆಂಬರು ಕಮ ದಫ್ತರು ನಂಬರ್ ರಾಸೀನು එකෙත්තිනේ 4 අල්ෆා මොහම්මද් ශකීර් අයියන් කුරම ෆෙනිවඩා නවකම රයිතුංග මජ්ලිහුම් ෆාස් වෙච්ච දෙ මජ්ලිහු යල්සන් උන්නානි 24 ජූන් 2026 බුදුදු හන්දුන නුවගඩ සුමේටුක වල්හම්දුලිල්ලාහි රබ්බිල් ආලමීන් මජ්ලිස් නිමුනි